कथे भड़वा, नहीं तो कथे घर में लेड़ा ना छेना होई। तो काम करे बर नइ हे, रापा कइती धरे बर नइ हे। ए चूता रे, ए चूता रे, एकर देख के चूता रे। आए मजा आए, भड़वा बिना पाती तो बाहर जा। अरे ओए, बात से रांध रे। ओए देखा, ऐसा मारे ना, डाढ़ा टूट जाही। अटार थी तोर भात तक रांधा मैं, काछू नहीं रांधा मैं। तो मोर दू ठो लइका हवे, तेकर बर रांधा मोर। तोर लइका बर रांध, फेर तोर दाई बर रांध, लेकिन तैं मोर बर रांध, तोर डौका मैं। उदक दा, उदक दा झन कर, ऐसा मारा ना, डाढ़ा ऐसे करके लीला जी मुंह तब बात में। हाय! धार में उदक दा, भात तक नहीं रांधा तोर मैं। भात से चूता। भाई के निपो नहीं रांधा, ते जगली नहीं तो कहीं। मैं का जहाँ में निपो नहीं रांधा भात को। वही देखा। हाँ? मुर्गू जाना चाहिए। का तैं मोहनी डारे। लड़ाई होत हे, यह तो परफेक्ट मौका हे मोर रे। शादी कर लहा एकरे बहिनी ला खपो के अभी के। हाँ, का हो गे भौजी, का मार बाय कर डारा था, बताओ। ओए, का हो गे? हमर डौका कमात हे ना खात हे, जन जन ला दारू पियात हे, ऐसे लागत हे उनके घर पैसा रुख फरे को। ओए, हाँ। आज तो भात रांध, गोला रांध, दोला रांध। सही कहा था जी, महू मारिया। ओए, देखा। दे, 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 अतके दर का भड़का में तुम भात आज ही, आज ही नून मिर्चा में खातिस, कमातिस, खातिस, लइका मन ला पोसतिस, ओए, ई अभी बन जैसे तेरे बता तू भाई। हाँ, हो, ठीक कहा था भौजी, सुना ना है, बहुत दिन हो गए देखा, मैं एक ठो बात कहना चाहत था। अरे, तुम्हार बहिनी सहिनी नहीं? आज बहिनी रसिस त हमर ओ का दुख लागतिस। हैं? अब बहिनी च नहीं पोर नहीं हमर। बहिनी च नहीं? ना, ये जी हमर बहिनी है। हाँ जी, सुना ना। हाँ, कहो ना। भैया मत कहिया। मैं तुमला एक ठो बात कहना चाहत हूँ जी। तो कहा जी, तू काय करत हवा? मोला न तू अति, अति पसंद है जी, गौ, मैं तुमला देखा ना है, तो मन कैसे कैसे लागथे जी, उकुल पुकुल हो जाथे, है। मैं कहा था, तू भैया को ते दुख पात हा। अरे दुखा, दुखा जी, का कर, हाँ, हाँ, मैं सुख में रखिया, मोर घर, मैं 15 एकड़ के मालिक हा, मोर खेत बने, और मोर बड़े कन बंगला है, 15 ठा कोठी है। लगा, लगा, लगा रे। मान जावा ना, है। आज ये मैं तो तोहरा चाह जी, मैं तो सुना ना। हाँ जी, कहा ना। सही नहीं लगा, हम आके चलते हैं। कैसे कर चला ना है, भागे भाई चला करते। हाँ जी, मैं तो वही खोजत रहे, मैं कहत रहूँ, तुम कहीं कहत रहे जाना, हम डौका हाथी दुख देते हैं। अति दुख। मैं भारी को चला ना, चला, कभी तो भाग। चारा उड़हरिया भाग गया का है? टूरी ह भगैया गे, टूरा ह ले जइया गे, गाँव गली होवत हे हल्ला। कैसे बड़का, तू कैसे उदास है जी? ठीक लागत हवय जी बड़का, का बताऊं। अच्छा, वो आज के खबर ला सुने हे जी? का खबर हे जी? हाँ जी, वो एक झन अनमुटिया डौकी 10 डौका चलात हे। असने डौकी टिकही जी? भाग गया 10वां टूरा के संग। इसने डौकी मर जाना चाहिए जी। चुप साला चोर, साला मोरे आगू मोर डौकी के बुराई कर सकते। साला जिंदा पुछवा दो तो भाई, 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 मोर बाबू बुला दे। साला काट, काट, फेंक दे। बोला का? काट, फेंक दे मैं। साला मोर आगू से जीता है। साला आ जाता वो गली ते। सरपंच यार बैठी कुर्सी में। चल, छाता टांग है मेरे, इसे बैठी जगह। खड़ा हो, खड़ा। अरे, तीती आगे हंस के आगे। ई मन के दुख म मैं पेरात हरे बिहना ले रे। ये सब बात हा गांव गंवतरी कोती नहीं चला। देखा था, पूरा शहर में बढ़िया चलथे। बेकार बात है। शहर में भगाबे तो ठीक रथे। हाँ। ए सारा मन गांव में मर जात हे, वो पड़ोसी मोहल्ले तो। भौजी अउ भाई के अउ ओकर डौका के भाई के सही रिश्ता रथे। भौजी अउ एहे के। ओ देवर करा का रिश्ता ओकर? त? अरे पहले के जानत रहे हो, इसने लंदर फंदर। लंदर फंदर पहले के जानत रहे, हम दू तीन घात मिला तो देखे हो। भगा के ले गए, ले तो बता। सब गांव भर में सफा बदनाम करे। खटिया रेंग जाए। त? हमन नहीं जानत रहे, तो बटवार निकल साला चोर है, के संग खेले कूदे नहीं। खेले कूदे। वो भौजी ने भगा लिस। अरे हम रोज कहाँ सेट होते इस बबली भौजी, लेकिन ता चुपे रहा ना, हाँ, चुपे रहा, टूरा ला बर रही है ना। हाँ, देख ना, मजाक नहीं। मर डौकी इसने कर दी, तीन फाली कर दे, तीन फाली। मार, मार के कर दे बोलते हैं। लेवा। ए, चल बता रे, काकर डौकी काकर संग भागे तेला बतावा। ओकर डौकी भागे अउ मैं भगवारे हंव। अच्छा, एकर डौकी हा एकर संग भागे हे, त तोर डौकी कहाँ भागे हे? हाँ, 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 मोर तो डौकीच नहीं, मैं ठड़गा। अच्छा, एकर डौकी हा भागे हे नहीं? अच्छा, ठीक, ठीक। ओकर ला मैं भगवारे हंव। 4 दिन के चांदनी अउ एकर डौकी के नामे रागनी। त तैं तो डौका के संग रहिबे, या फेर बड़का के संग रहिबे? मैं तोरच कर रइहूँ। हाँ, बस ठीक है। अच्छा, त बड़का के संग रइहूँ का तो। त चला, न्याय होगे जी, अउ का न्याय करबो, चल, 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 चल। ए सरपंच, तैं न्याय नइ करबे त थाना जा, तोला बतात हँव मैं। हे, साला चोर कहीं के। तोर डौकी तेकर संग रइहूँ कहाथे, त मैं अउ का न्याय करे, तेला बता मैं। अई, मैं कुछ नइ कर सकँव, ले मैं जात हँव मैं।